यथा तस्मादस्वा अजायन्त चेकेतो भयादतः गावो हजग्निरे तस्मात् जाता अजावयः येन देवा अयजन्त साध्यारे गयच्छति पुरुषां यदतुः गनिधाभ्यगर्भयन्ता मुखाङ्गे मस्यासीत् किं बाहु किमूरु पादा उच्यते ब्राह्मणोऽस्य मुखमासीत् बाहुराजन्यः यतः ऊरु तदस्य तद्वैश्यः तद्वैश्यो शूद्रो अजायतः चन्द्रमा मनसो जातचक्षुः सूर्यो अजायतः श्रोत्राद्वायुश्च प्राणश्च अग्निरजायतः બેનો શાંતિથી વાળજો કેન્સર થઈ જાવ એટલે ફરી નાલો એટલે ગળદી નો થાય નીકળવાનું રાખો એ લાઈનમાં આવો લાઈનમાં થોડું ન વળો સમય સ્વયં તમે ધ્યાન દો થોડું બેટા હાલો કોડ યાદ તો એક ભાઈ લેતા જાય